घोटकी ज़िले जो हेडक्वार्टर शहर मीरपुर माथेरो जिते ॿिनि समाजी बुराइनि जे वर चढ़ियल आहे, उते मंशात जो कुदो कंबे हितां जे मक़ामी पुलिस जी आशीर्वाद सां नौजवान नस्ल खे तबाह करे रहियो आहे। हिन ज़िले जो तालको मीरपुर माथेरो हिन वक़्तु मंशात जे वापराइण में पहिरें नंबर ते आहे। तालके जे मुख़्तलिफ़ शहरनि जरवार, यारोलंड, दादलीगारी समेत नंढनि वॾनि ॻोठनि में मंशात फिरोश इन कुदे कारोबार वसीले सवें इंसाननि जूं ज़िंदगियूं ज़ाहिर करे रहिया आहिनि। हिन तालके जे शहर यारोलंड में शराब जा वॾा अॾा आहिनि जेके यारोलंड थाणे जी हद में अचनि था। कचो शराब पीअण सबबि तालके जा केतिरा ई नौजवान पंहिंजूं हयातियूं विञाए चुका आहिनि, पर पुलिस पंहिंजी मंथड़ी वठण में पूरी आहे। हैरत जहिड़ी ॻाल्हि त हिते जा नंढी उमिरि वारा ॿार बि हेरोइन वापराइनि था। आफ़ीम ऐं हेरोइन जो सभ खां वॾो मर्कज़ मीरपुर माथेरो जे इरीगेशन कॉलोनी में आहे, जिते चर्स, हेरोइन, आफ़ीम ऐं भंग समेत नशे आवर इंजेक्शनूं सरेआम विकिरो थियनि थियूं ऐं मंशात जे अॾनि जी सरपरस्ती कंदड़ एतिरा त बाअसर आहिनि जो किरोड़नि रुपयनि जी मंशात विकिरो करण बावजूदि पुलिस खे कुझु हज़ारनि जी मंथड़ी ॾेई ऐं हज़ारें लीटर रोज़ानो कचो शराब तयारु करे नौजवान नस्ल जे रगनि में ज़हर ओते रहिया आहिनि। कुझु ॾिहाड़ा अॻु हिकु वीडियो में हेरोइनी मीरपुर पुलिस जे उन्हनि कार्यनि वर्दियुनि वारनि पुलिस वारनि जा नाला बि खणी रहिया हुआ जेके अॾनि ते ऐं पीअंदड़ मवालियुनि खां बि मंथड़ी वठनि था। हूअं त मुख़्तलिफ़ वक़्तनि ते तालके अंदरि SSP घोटकी मंशात जे हलंदड़ अॾनि खे बंदि करे ऐं अॾनि जी सरपरस्ती कंदड़नि खे फौरी गिरफ़्तार करण जो हुकुम त ॾिनो ऐं पुलिस कुझु अॾनि ते छापा पिणु हयां, जंहिंमें मुख्य अॾो पिणु शामिलु हो, जितां पुलिस अॾो हलाईंदड़ खे गिरफ़्तार करे ज़हरीलो शराब, चर्स, आफ़ीम ऐं हेरोइन जूं पुड़ियूं बि हथु कयूं हुयूं। पर अहिड़ियूं पुलिस कार्रवायूं केतिरा भेरा अॻु में बि थी चुकियूं आहिनि ऐं हथु आयल मंशात थाणे तां पिणु विकिरो कई वेंदी आहे ऐं मंशात फिरोश एतिरा त बाअसर आहिनि जो हिकु त उहे कॾहिं गिरफ़्तार न थींदा। पुलिस जेकॾहिं मीडिया में ख़बरूं अचण वारे प्रेशर खां पोइ मंशात जे अॾे ते छापो बि हणंदी आहे त बजाए उतां जे अॾो हलाइण वारे खे पकड़ण जे हिकु अधु मवाली गिरफ़्तार करे फॉर्मेलिटी पूरी कंदी आहे। पर ज़रूरत उन ॻाल्हि जी आहे त पूरे तालके अंदरि मंशात जे अॾनि ऐं उन्हनि जी सरपरस्तनि ख़िलाफ़ु फौरी तौरु क्रैकडाउन करे खेनि गिरफ़्तार कयो वञे ऐं जेके कुझु पुलिस वारा मंशात फिरोशनि जा साथी बणियल आहिनि उन्हनि ख़िलाफ़ु बि जोगी कार्रवाई कई वञे, जीअं मीरपुर माथेरो तालके जे शहरनि ऐं ॻोठनि मां मंशात जी लानत ख़तमु थी सघे ऐं नौजवान नस्ल तबाह थियण खां बची सघे। उमर कोराई, मीरपुर माथेरो।